सिक्स पैक ले। पूरा रास्ता बंद होगे संगवारी हो, यहीं से डूब के जाए लगही अपन मन ला। ए दाई वो। देखो संगवारी, मंदिर पूरा मतलब एकर गड्ढा रहे ना, तेकर पूरा रेती भरा गे हे। और जे जगह उथली रहे ना, ए डहन ले अइसे चलन अपन मन ह, तो ए डहन पूरा पानी पानी हे। मत बता, कौन गांव जाबे? नानी गांव? हमेशा ते नानी गांव जाबे बे। अउ कौन से बता दूसरे जगह? अरे दुष्ट रावण पापी गुल्लू, मुझे मार कर बता। का मिठाई खाबे? ठेठा? ठेठा मिठाई? पेठा? हैं? साले ठेठा अउ पेठा में अंतर हे, मतलब जान। खाबे रे किरिस? खाबे? एकर बर भी निकाल दे कटोरी में। हाँ? हाँ। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गए हैं 8:30, 9 बजने वाला है और मैं आया हूँ संगवारी हो, संडे आज ना, तो फिर अपन मन डोंगा घाट नहाए बर करके आया हन संगवारी मन के साथ। यहाँ पे बैठे है ना हमार आबादी पारा के फ्रेंड, और बाकी अपन मन हा मंदिर जाबो के सोचत हन, प्राचीन मंदिर है ना, जहाँ पे शिवरात्रि के दिन पूजा होथे और पूरा मेला वहाँ पे भराथे संगवारी हो, भरदा बगीचा में। तो आप मन ला भी वहाँ शिवरात्रि के दिन देखे ल मिलही। तो चलो अभी फिलहाल नहाबो और देख सकते हो किस प्रकार से साइकिल नहकात हे। और यहाँ पे देखो मछुआरा मन भी मछली मारत हे वहाँ दे जाली में, और ए डहन काम चलत हे मस्त जोरों शोरों से। बहुत काम हो गए संगवारी हो। पिछले बार आए रहे ना तो एकर आधा वहाँ इहाँ तक बने रही, जहाँ तक के हे दिखत ना तहाँ तक के। और अभी तो बढ़िया ये दे नजदीक में आगे यहाँ पे खनाए हुए हे, पानी जात हे मस्त गदगीत गदगीत। जाना। चल नड्डा, तोर सिक्स पैक ले। चलो संगवारी हो, पानी रेंगत रेंगत अपन मन जात हन इस प्रकार से, है ना संगवारी हो। आगे बहुत गड्ढा है, तेकर वजह से नपवात हन अपन मन ह। आत हन हमन, चलो। पूरा रास्ता बंद होगे संगवारी हो, यहीं से डूब के जाए लगही अपन मन ला। ए दाई वो। अरे देखो संगवारी हो, किस प्रकार से पार करे लगत हमन। इस प्रकार से लद्दी लद्दी नहीं लगत, लेकिन है नहीं। हाँ, दे पूरा माटी एमे धोआ घी डान आ गए हे। तो संगवारी हो, पानी नहाक के पार में पहुंच गए हन। अभी जात हन अपन मन मंदिर के दर्शन करे बर, है ना, लेकिन बिना नहाए नहीं करन, पहले नहाए लगही, तेकर बाद ही दर्शन करबो। और अभी देखो संगवारी हो, पूरा रेती से पटा गए यहाँ पे, नीचे गड्ढा रहा है, बहुत गड्ढा रहा है यहाँ पे, है ना। पूजा करे ला आन तो फिर ये डहन ले ऐसे ये करत करत आन, ऐसे पानी नहाकत नहाकत यहाँ पे पूजा करन, लेकिन अब मंदिर है पूरा उभर गए, देख सकते हो, पूरा रेती रेती हो गया, हा दे, है ना, पार के हाथ ले। इतना बाढ़ आथे फिर है ना, डूबे नहीं। डूबथे रे पगला नड्डा, हैं? भगवान के दर्शन करथन और फिर नहाथन खोरथन तैयार होथन। तो देखो संगवारी, मंदिर पूरा मतलब एकर गड्ढा रहे ना, तेकर पूरा रेती भरा गे हे। और जे जगह उथली रहे ना, ए डहन ले ऐसे चलन अपन मन ह, तो ए डहन पूरा पानी पानी हे, मतलब बहुत गड्ढा हो गए है ना। और यहाँ पे पूरा रेती सकला गे, ये बारी पूरा रेती मन इकट्ठा हो गए हे एक जगह। तो चाहे ओ डहन के बात करन, अपन गांव साइड के, ओ डहन इसने हाल हे, ये बारी पूरा में कहीं नहीं बचिस। तो ये बारी मस्त से दर्शन करही। ये बहुत प्राचीन मंदिर है संगवारी, बहुत मान्यता है एकर, है ना। बाढ़ में तो वैसे डूबे नहीं बोलथे, लेकिन अब डूब जथे। एकर जो डंडी रहे ना, झंडा, वो नहीं डूबे। वहाँ दो पार। अब नड्डा फेंक के बताही। वाह, दे रे, सीधा ऊपर। देखो कट। अबे सुन ना, ए ना, एम फेंकाथे, वहाँ दे, वो पार खड़े ना, ओकर चंदवा ल पड़ही त बेचारा कंजा जही। चल गाइस, फेंक। तो अब कंपटीशन हो जाए, काकर सबसे ज्यादा टिप्पुल खाथे। वो पार फेंकना है। चलो, वो डोकरा के चंदवा ल कौन टूटथे वो पार। इतना चमकत देखना है। नान रे नड्डा, हो गए, पाप कट गया आज के। चलो संगवारी हो, नहा खोर के तैयार हो गए ना, अब चलथन अपन मन घर। चलो रे। नहा रहे श्री? का साग खाए सु? मुर्गा दास? मुर्गा दास है रे। बता, कौन गांव जाबे? नानी गांव? हमेशा ते नानी गांव जाबे बे। वो कौन से बता दूसरे जगह? बड़े पापा घर। अउ ओकर अलावा कस के घूम के आ गो तुमन ओ डहन ले। अउ ओकर बाद वो ही चीज ल बोल। वहाँ मसान गहिन डहन गे रिहिस कथे रे, काय करे ल गे रहे हो? हमन उस्ताद घर गे। उस्ताद घर? तो उस्ताद घर तो आ डहन हे ना। कइसे? मसान गहिन में काय करे ल गे रहे हो तुमन? हैं? बखरी। हाँ, बखरी गे रहेन कहा ना, तो घर गे रहेन कथो। चल, चालू कर। हो गे? चलबो? पिप पिप बजा पहले। पिप पिप, पिप पिप। चलो। हो गे? वे रामा जी नहाने बने बने नाना नानी नाले। ए ला ला ला, ली ला ला ला। ये। ते काबर हाथ ला डाले हे, त निकाल। अरे दुष्ट पापी गुल्लू, अरे किड़िंग। ये दे। दादा, मोला टिंग, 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 टिंग। टिंग, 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 टिंग। देखो, मुंह कान लग जी, रहन दे होइए। आ, मोर गोड़ टूट जी बे। ते पीट तो रे ओला। रावण पापी गुल्लू। अरे दुष्ट रावण पापी गुल्लू। बहुत हो गया, अब हो गए बे, हो गए, चलो रहन दे, अब बहुत मारी पीटा हो गया, हाथ बेल तो रे, दे तो बत्ती ओला। ये दरवाजा में ठोका जाए रहते सभी। लागथो काबर कथो, मैं तो इसने है। रावण पापी गुल्लू। देख पतरा ल धरत हो। पापी गुल्लू। ओला ओधा बोला, निकाले तैसे ओधा, बता देथूं। ओधा ओला। का ओधा गे, वो एक कन हलही ते में गिर जी वो। अरे दुष्ट रावण पापी गुल्लू, मुझे मार कर बता। एक रावण मारी है। ये सकलत रे हाथ गोड़ लगी दे। मार मुझे। बे! साले चोर नहीं तो। ज्यादा जोर से घुमा के दे दिस। आ, तोला मिठाई दूं मैं, ओला नहीं दूं मैं मिठाई। चला, ऐसे बैठ जा, ऐसे। का मिठाई खाबे बोल? कते कला दिस रे? इला? हाँ, चल शांत रहा, मार जी। ओला कुटबो अभी आन देते कर बात, ठीक है? हाँ, बता, का डिमांड करत हस, का चाहिए तोला? नाक वाक ला मत पोंछ भाई। का चाहिए बता? का खाबे रे? का मिठाई खाबे? ठेठा? ठेठा मिठाई? पेठा? हैं? साले ठेठा अउ पेठा में अंतर है, मतलब जानता। ये सबो ल जमा रहे रे। लुका दे हे तइसे लगथे तुमन ला आहे कहिके। खिचड़ी खाबे, खिचड़ी? आओ, अभी पकत तान खाबो, हैं? तोर भाई भगा गे का रे? हैं? चल भगन दे ओला, हमन खिचड़ी खाबो, ठीक है? अउ रामायण देखे ल जाबे त नहीं जास? हैं? हाँ, का सुनात रे रामायण में, का पढ़थे? पता है तोला? का पढ़थे पता है? अउ ये मन ला कोन खोंटे? ये मन ला, ये मन ला? गुलशन। गुलशन है? कतना बेर? ओतना बेर तो नहीं लेना। ओतना बेर। कैसे करत रहो तुमन? कुछ नहीं करत रहो। त कैसे खोंट दिस? लकड़ी में से करके। तहन? कुछ नहीं। पीटना रहिस ना तोला तो, ते काबर सौंक मारथस ओकर? दे कर भड़ भीड़ो, ठीक है? है ना? एकर गाड़ी वाला मारे नहीं देकर। ते भी पीटे कर, बाढ़बे ना, हम पीटबे ओला, ठीक है? देखो, मारे नहीं देकर। रोज दिन मारथे का तोला? ते भी कूटे कर ओला, ठीक है? ठीक? हैं? दिखत ना वो दे? त रंग रंग के हे लगाए लगाए हो तुमन तो। अउ कदे कर लागे हे? नहीं लागे हे? वो पार भी लागे छे। हैं? त मुड़ीच कान भला मारथो रे। अउ कोई जगह नहीं मारो। संगवारी हो, हमर गांव में अभी दो दिवसीय मानस गान प्रतियोगिता रखे गे हे, जेकर अपन मन ह अभी देखे ल जाबो, सुने ल जाबो, अउ सुनबो अउ गुनबो। का करबो? हाँ, का गुनना हे? जो सुनाही ना, हाँ, तेला अपन जीवन में उतारना हे। कइसे उतारबो? कइसे उतारबो रे? सुन के, ठीक हे? कान डाल ले सुनना हे अउ बने बने ल उतारना हे, अउ बेकार ला निकाल देना हे, ठीक हे? नाक डाल ले। अउ असवन धारा बहथे नहीं, हाँ, रामायण के असवन धारा ल अपन मन सुनबो, अउ तोर नाक के असवन धारा बहथे ना, ओला फट ले निकाल देबे, ठीक हे? फरिया वरिया धर के जाबे, रुमाल, ठीक हे? हाँ, बोलिए सियावर रामचंद्र की। खिचड़ी। अरे वाह, का खिचड़ी बना हस वो, मोला समझ नहीं आया। मूंग दाल के मस्त। चल दे, मीठा हे। तो नहीं मीठा ही है। इसमें खाबे रे किरिस, खाबे? एकर बर भी निकाल दे कटोरी में। ऐसे। चल उठा। घलो खाबे का रे? आलू चना दे। साग घलो खाबे? दे दे साग। चल। अउ रे? नहीं? चल। मैं नहीं खाऊं। चलो। गरम हे नहीं गरम? हाँ, त आराम से खाओ, फूक फूक के खाना हे तोला। अउ तुमन स्कूल में कइसे खाए के पहिली का बोलथो? हाँ, का बोलथो खाए के पहिली? हे परम पिता परमात्मा। हाँ, का का बोलथो, बोल ना। हाथ धो खाबे? हाँ, चल बोला। हाँ। हाँ, हाँ। हाँ। इस भोजन से। हाँ। हाँ। ऐसा लो। हाँ। हाँ, चल बैठ। तो पहले हाथ धो खा ले, ले जा। हाथ ला दी दो, तो खाए ला बैठा था। चलो संगवारी हो, खाथन अभी खिचड़ी मस्त बने हे, लेकिन अभी गरम हे, तेकर वजह से फूक फूक के खाबो। चलते खा चल, जल्दी जल्दी। कैसे लगा था? नहीं। आंगनबाड़ी मिलथे नहीं इसने खिचड़ी। हाँ। सब्जी ला तो वो। सब्जी ला भैया, नहीं खवाए फ्री में। ऐसे। बने गुप गुप लीलथस रे ते रे। और बनेगा गुप गुप बढ़िया। ना हद। तो संगवारी हो, पेट पूजा हो गया, चलबो। हैं? रामायण सुनल जाबे कि नहीं सुन जास? हैं? पेट भर गया, अब तो सुतबे, कहाँ जाबे? अब सुत जाबे, आय? कल जाबे हो, ठीक है? तो रुक ना मोरो बर बे।